माँ, ले तेरे पैर बोच दूँ हूँ, सारा दिन थक जा है, कदे न्यून घूमणा, कदे न्यून। ए, रहण दे। बोचे है तोड़ा, तू टिकाई ते तो दाब ले, न्यू न्यू हो रही है। माँ, बोचण लाग रही ढंग तै तू भी। अर माँ, मैं न्यू कहूँ थी। हाँ। इब तन्नै बेरा है, मेरे भाई का ब्याह है, तो थोड़ी पिलसण में तै ना मेरे कान कर लिए, घणी मेहरबानी। आए, मैं के छाती पर धर के ले जाऊंगी, दे दूंगी। के बेरा माँ, आई बनू है कह दे है, अर पिलसण का टेम आवे, जब तू मुकर जा है। नणद तारे नी, फूफस तारे नी, हैं? तम तो मन्ने दे दिए, मन्ने दे दिए, तम नहीं दूं बेटी। के दे है माँ, घर घर का राशन लावे है, बाकी न्यू के न्यू बैंक में गेर के आवे है। राशन न्यू आ जा है, ल्या के देखो। माँ। हाँ। ला गरम करके दूध ल्याई हूँ। बावली, दूध सेधे है माँ ने, माँ के कब्जी हो जा दूध तै। माँ, गरम करके दूध ल्याई हूँ, पियो कोनी के? तमने कही थी गरम करके दूध दे दिया करो। इधर देख बारी, फेर पीऊंगी। बस कही थी ना माँ, तेरे हाथ का दूध ना पीवे, वो मन्ने बेरा किस टाइम देणा हो माँ ने। आहो। माँ। हाँ। इब की बार पिलसण मिले ने, कुछ पीसे का सहारा लगाइयो, तेरा बेटा काम कोन लाग रहा। फेर काम कोन लाग रहा जद भूखी मरे है तू, के सहारा लगाइयो? ये पिलसण पर कुकर लड़न लाग रही है, दे दूंगी, तन्ने भी दे दूंगी, आधी आधी इसने दे दूंगी। आधी कोनी माँ। और? इसने तीसरे हिस्से की दे दियो। ना माँ, मन्ने इब की बार सारी पिलसण की जरूरत है। ओए, क्या तै? मैं म्हारे घर भी जा के आऊंगी एक बारी। मेरी माँ की तबीयत खराब है। तो तेरी माँ का इलाज इस घर के रुपया तै करवावां के? इसकी माँ की तबीयत खराब। 200 रुपये लागेगा भाड़ा किराया ले जी। अरे इतने तो तेरे लोग पे भी सै। मैं लूंगी पिलसण, मेरे भाई का ब्याह है, उड़े सुथरी ओढ़ूं पहरूं ना गी, तो थारी ये बेइज्जती होगी। और तू सूट सीमे, वो कड़ जावां तेरे? ए माँ, सारे घर में ही लाग जाए, तमने तो बेरा तेरा बेटा काम कोन लाग रहा। फिर काम कोन लाग रहा तो घणे उड़ान भी कोन लाग रहा, तो ये है। माँ, और घर में लगाओ के, 10 रुपया की लूण की थैली भी तो तू ल्यावे ना। रहण दे, तू भी ना बोल लगणी। तो कोई सी घाट है, तो बड़े जोड़ जोड़ के धरे, तू भी न्यू है, यो लियाऊं, वो लियाऊं, तो माँ पे ध्यान रहो थारा। झूठे इल्जाम तो ना लगाऊं, या बाहर भी लोगां आगे न्यू कहती डोले है, अक घर खर्चा मैं चलाऊं सारा। हाँ। ए माँ, इब थारे बेटे ने 3 महीने हो गए घरां बैठे ने। एक बात बता, सारा खर्चा मेरे गोज तै चालण लाग रहा है, तमने 2 महीने हो गए, प्रिया तो पिलसण दे। आडी काडी के गोज होगी तेरी, तेरी गोज तै चालण लाग रहा है। या पिलसण मेरी, देख ले, पिलसण दे दूं, उसका कोई नाम गवाह कोनी। तू ए देख ले माँ, अर बाहर भी लोगां आगे न्यू ए कहे, तू बदनाम हो रही है इस चीज में, सब न्यू कहे, इसका मतलब तो थारी बुढ़ी बहुत कलंखणी, जो थमने 10 रुपये भी ना दे। कांदी होगी, हाँ, न्यू कहवे है तू पिलसण कोन देन मेरी सासू। माँ, मैंने ऐसा कुछ कोन कह्या, एक की दो लगावे है। माँ, इब जब ये लोगां आगे न्यू कहण लाग रही, सारा घर खर्चा मैं चलाऊं, तो लोग के कहेंगे? न्यू कहेंगे, सासू किमे देंदी कोनी होगी। माँ, न्यू तो वो मेरी जिठानी कहवे थी, मेरा काका, वो ताऊ वाली। हाँ। अक ने प्रिया न्यू कहवे थी, अक मेरी सासू 1 भी रुपया ना देंदी मन्ने। देख लिया माँ, इब मन्ने इसकी बात बता दी, तो झूठी मेरी जोड़ के बतावे है। माँ, मैं सच्ची बताऊं, या भी करे थारी चुगली। माँ, चुगली मन्ने करनी ना आंदी। बेरा मन्ने, तम घाट तो कुणसी ए कोनी सुहांदी, तो मैं कुणसी ने बस पिलसण खातर रख राखी हो, नी घेटी में गूठा देंदी दिखो तमे। माँ, किसी बात करे, ले थारे थोड़े पा दाब दियो, कड़ दाब दियो। रहण दे। दाब दिए मन्ने, कोनी जरूरत, रुपया की भूखी। तू है रुपया की भूखी। मेरे आगे घणी फालतू बोलने की जरूरत ना, तेरी नासां फोड़ दूंगी। ए! तू बोला है, रुपये तो माँ मन्ने देवेगी, चाहे कितनी ए रो ले। बेबे, पिलसण मेरी, लड़ाई थारी, के चाला हो रहा है? माँ, इब की बार तो पिलसण मैं लेकर रहूंगी और पिलसण अपने मेरे तो देनी पड़ेगी। ए, दे दूंगी, आण तो दो। न्यू किस तरह दे देगी माँ, जब तेरी मेरे भाई का ब्याह है? फिर आधी तन्ने दूंगी, आधी इसने दूंगी, तो आधी, आधी कोन चाहिए माँ, मन्ने सारी चाहिए है। सारी ले। कोन दूं। माँ। हाँ। थोड़ा तरस खा ले, मन्ने जरूरत है रुपया की। फिर? और बार बार बुलवावे ना मन्ने। तन्ने तो कल माँ के जी की जरूरत पड़ जाएगी, तो माँ जान दे दे आपकी। अपने बालकां खातर वा भी देनी पड़ जाया करे। ले माँ। ले बोल। आए, कर ले बात। मेरे जान का भी सौदा करोगे तमे? माँ, क्यों बड़ी बड़ी बात करे है? रुपये ल्याओगी तो क्या करेगी बुढ़ापा में रुपया का? दे दिए मन्ने। ले बोल, सुन ले, बुढ़ापा में। चामचड़ी तू इतनी क्या तो बोले, तो तन्ने बिना कहे मिलण लाग रहे हैं, तो इब का जी में के है तेरे? माँ, 2 महीने हो गए तन्ने पिलसण दी ना करा, या बात आपने भी बेरा, प्रिया ने बेरा है, दोनों पिलसण तन्ने बैंक में जमा कर राखी है। वो बैंक आली भी तमने काट के दूंगी। अड़ी भीड़ में थारे काम आवे है, मैं और छाती पर धर के ले जाऊंगी। पीछे ने भी 50,000 रुपये दिए थे, बेरा है कि नहीं? वो न्यू जोड़े थे, थारे तै मड़े मड़े कर करके ने। माँ। हाँ। तो इब कड़े जाओगे बुढ़ापा में रुपये लेकर, न्यू बताओ थम। कर लो बात। मैं लेकर जान की कहूँ हूँ के, थारे काम आवेंगे। ठीक है माँ, क्यों इतनी बेशरम हो रही है? आप दे देगी, लाओगी जब। बेशरम तो तू हो रही है, मन्ने बेरा रुपया खातर बैठी माँ के जड़ में खाट घाली। माँ, मन्ने तेरे तै कही है के रुपया की, न्यू बता दे। आए, तू भी बैठी है, कद की तू लाग रही माथा मारण नै, जमा हो रही तू। माँ, ठीक है, लेकिन रुपये की बार मेरे ते देणे हैं। अच्छा। चल ले ना, ये आई रुपये लेण आली। रुपये तो मैं लेके रहूंगी, तू किमे भी कर लिए। ए भगवान, मेरे तै कोनी, या बात तेरे तै कह के गई है। अक रुपये तो मैं लेकर रहूंगी, चाहे तू किमे कर लिए। मैं तन्नू कोई काला पिलसण आवे ना, थारे दोनों के नखरे आड़े रह जाएंगे, धरे धरे। माँ, मैं भाई के ब्याह में कुकर जाऊंगी, जब पिलसण ना आई तो। आए, जब ना देंदा तो मोदी पिलसण है, फेर काम कोन चाले थे? हैं, फेर बूढ़े अच्छे कोन लागे थे, फेर बूढ़े ने दबा दो था मैं, पिलसण, पिलसण। एक धोतणी आओगी तेरी उस पिलसण में, इतना घमंड तो दिखावे ना। एक धोती ले आओगी तू 2750 की। और? ए बेबे, मैं एक महीना का खर्चा चलाऊं घर का। माँ, इबका इबका दे दिए, इबका इबका क्यूकर बाहर तै ले आइए, किसे पै ठा लिए 2-4 हजार रुपये। ठीक है, दे दूंगी। ठीक सै माँ। हाँ, कर ले काम। किमे खावेगी माँ? ना, कोनी खांदी, छिका दी मैं तो तमने। वही की लाग रही है काना ना खाण में। मारा दोस्त तो कहता है, दूध पी ले, खाओ जा। ना। फिर मेरा साला का जात नहीं बुद्धि। माँ, हाँ। एक बात तो बता दे, शाम ने खाण खातर के बनाऊं? इतना मैं पूछ के गई हूँ माँ, तेरे तै पूछी है ना? तो मैं भी पूछ लूंगी। माँ ने खीर बहुत पसंद है, माँ तेरे खातर खीर बनाऊंगी मैं, ठीक है? तने बेरा खीर में खर्चा, खर्चे कान कोन देखती, चावल भी, दूध भी, उसमें काजू बादाम भी। माँ ने इतनी वो कर ले, हाँ। चोचले पसंद कोनी। चोचले पसंद कोनी, पड़ोसियां के तो लासी ल्या के प्या दी बेटी, वो ठीक रहोगी। हाँ, माँ, या कंजूस है। या कंजूस है, जब मैं तो दे ले, खीर खुआण ते भी नाटा है तने। माँ, ए, तो रात की छोड़। राजी है, तो भी तेरी गम में खुआवे। माँ, हाँ। क्यूकरे भी खुआंदी हो, लेकिन तने तो बढ़िया देऊंगी ना बना के। बची कुची देगी, पहली तो ठूसेगी। माँ, आज तो रुपये ल्या के देगी मैंने मेरे हाथ में, और तने सब ते पहला डोंगा भर के देऊंगी। ए भाई, मन्ने तो सवेरे फोन आया था, मैं तो हमने बतानी भूल गई, 5-6 दिन बैंक आलियां की छुट्टी, मिलता कोन। मेरा जी ना कैश ना करो, और बैंक खुलेंगे नहीं, उधर ल्या के दे दूंगी तम, ठीक है? धमाका ला दिया पिलसण वाली ने। अरे सुरेश। हाँ। डंगर कड़े गए? मन्ने नहीं बेरा कित गए, मन्ने तो खोल दिए थे। अरे मन्ने तेरे तै नू कही थी कि जोहड़ में नुहा ली उनने। हाँ, स्विमिंग पूल में ना ले जाऊं उनने। घणा नहीं बोलण लग रहा है। घणा भी मैं बोलण लग रहा हूँ, तू कोन ले जा सका था? मैं घर का भी करूँ और बाहर भी करूँ, हैं? फिर स्यान सै मेरे पे, पिलसण भी तो हमें ले हो। तू घणी औकात तै फालतू बोलण लग रहा है। औकात तेरे बराबर की है मेरी, एक नौकरी तो कोनी। फिर? फिर? उसका कदी घमंड करया मन्ने? कर ले फिर, मेरे ऊपर स्यान करेगा। तू घणा बोलण लग रहा, मैं तेरे धर दूंगा। हाँ, तू हाथ तो लगा, आया है धरण वाला। मेरी बात सुन, जब मैं न्यारा हो गया ना, तने टुक्का ही टोटे हो जाएंगे। ओ डटियो दानवीर करण, जणो तेरा ही सहारा खाण लाग रहे हम। जो बाहर तै कमा के ल्याऊं ना, उससे तो घर चल रहा है, नी खेती में तेरे किमे ना बचना। अच्छा, वे टिकट नाज के सूड़ो हो, वो खेत में उगा है, और जो सब्जी खाओ है ना, वे भी मन्ने ही बो राखी खेत में। अच्छा, तो हम सब्जी तै गए? तो तू भी तो शान दिखाण लाग रहा है, दोनों रांडी रंडिया ने फ्री का मिल रहा है खाण ने। घणा फालतू नहीं बोल रहा है। राज, अब तो हाथ लगा दिया है, आगे तो हाथ मत लगा दिए। दोनों लोग लुगाई अपना हिसाब लगा लियो। अच्छा, इब तू बड़े भाई का गिरेबान पकड़ेगा? अच्छा, अच्छा, क्यों लड़ो, क्यों गया? अरे के सै, तू मेरे कंधा पर टेकेगा? क्यों गया तो? तेरा कच्ची कच्ची मेहर का दिन है, तू बाहर आया उरे चाय लेके। देख। बता, ये अपनी इसी तीसी कराणू आगे स्वाद लेण ने, लड़ाई म्हारी और स्वाद ले दुनिया। तो स्वाद भी तू देण लाग रहा है, खड़िया गाल के बीच में तमाशा दिखाण लाग रहा। तमाशा मैं ना दिखाण लाग रहा, सीधी बता दी है, अपना काम कोन्या होवे। तू घर ना चल, तन्ने मैं बताऊं, चल। घर ना जाण तै पहले हिसाब करके जा। क्या हिसाब? जान दे तो माँ पे, माँ पिलसन दिए, पिलसन दिए। अब भाई, किमे हिस्सा म्हारा भी आण दिया करो। मन्ने पिलसन का कोई लोभ कोनी, समझा? वो तेरी बहू ने पूछ जा किने, पिलसन आण तै पहले है ना, नू हो जे है माँ, अक दे, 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 कटोरा फैला के बैठ जा है। अरे घाट तेरे लिए भी कोनी। ले माँ, तेरी सेवा करूंगी, ले मैं तेरा पैर दबाऊं, ठीक सै, आगे पीछे नौकरानी ज्यूं हांडी जा है। करे है बात है। चल, आज घर में फैसला होगा इस बात का। चल। अब पिलसन वाला, पिलसन तो मैं ही लूंगा। क्या हो गया माँ? अरे, ये पैर जमा ए भड़कै हैं। वो बहू तो पिलसन के लालच में कदे पैर दाब दे हैं थोड़े बहुत, नू, नू, नू कर जे हैं। कदे पानी पकड़ा दे हैं। अरे, बेरा नी कड़ै बढ़ रही है। माँ, मैं दाब दूँ ले तेरे पैर तो। ना रे बेटा, तन्ने भी लालच है के? ना माँ, लालच आज तै ही था, पर आज पाछा हमने कोई लालच ना है तेरी पिलसण का। क्यां तै? के रुपयां की बोरी पागी तमने? माँ, इसी कोई बात कोनी। हाँ। तू अपनी पिलसण ने अपने कन्ने रख्या कर, हमने कोनी जरूरत। अरे मैं तो कन्ने राखूं, छोड़ दे भी वो घोड़ी। वा उस तै पहली टूट के पड़ै, वा उस तै पहली। मन्नै तो तारीख का बेरा भी कोनी पड़ता, उननै बेरा पाटा है, मैसेज आ गया फोन पर, माँ की पिलसण आ गई। कोई बात कोनी, उसका राह हम घाल देंगे अपना आप। ठीक हम जाणां अर म्हारा काम जाणै, कुकर पाधरी करनी है हमने भी। अच्छा, कोई स्कीम सलाह है के थारे धोरै? स्कीम सलाह सै म्हारे धोरै। हाँ। तेरा के पिलसण को नाम लेना है, तू कह दिए, मेरी पिलसण बंद होगी, मेरे तो गूठे काम करने बंद होगे। बस। अच्छा, कह दूंगी भाई। हाँ। छूटेगा पैंडा, ठीक है। अरे ना माँ, हाँ। देख लिया हमने भी, लड़ां हम हां, स्वाद ले है दुनिया। आज के बाद हम भी ना लड़ां। ये वैसे कहूँ था इसतै, हाँ। म्हारे दोनों की तू तू मैं मैं होगी। हाँ। वो देख रिंगट, कच्ची कच्ची मांडनिया। न्यू कह, "चाचा, चाचा, क्यों लड़न लाग रहे हो?" हाँ। बता, वो डेढ़ बालकां नै भी स्वाद। हाँ, बस ये घर तै बात चालै है, सुणै हैं, जद कहवैं हैं। अर उननै कौण समझावै? सुणदी हो कदे भीतरे। सुणन दे माँ, हाँ, डरै थोड़ी है तू। उननै कौण समझावै? तो ये के करां माँ, तेरी पिलसण बंद होगी तो? हैं? तन्नै घर तै काढ द्यां हम? थारे सिर पर चढ़ जाएंगे, गेल थामनै भी काढ देंगे। हाँ, काढ देंगे। हाँ। इतना ब्योंत कोनी उनका कि म्हारे घर में तै हमनै काढ देंगे। ब्योंत की बात बेरा कोनी भाई, जबान तो बहुत है उनका। कोई ना माँ, या जबान नै काटणी है, हैं? इक्कड़ चालण दे। देख ले भाई, कदे थामे ना, कदे, हैं? माँ, तन्नै अपणे बेटे भरोसा कोनी के? अरे भरोसा तो है, मन्नै तो जमा शेर बरगे जामे थे। इन बहुआं नै के बेरा नी के जादू मारा था, हम तो गादड़ बरगे बणा दी। मन्नै भी डर लागे जमते तो घोड़ियां तै। अरे किम्मे कोनी डर। हाँ। ये पिलसण तेरे हाथ में थोड़ी थी, बंद होगी तो होगी। ठीक करया ये तो काम। हाँ। मैं जमा राजी भाई। सही सै, घर का कलेश मिट्या। और पिलसण पे रोला माच्या करदा सारा। हाँ, सबकी होगी, हैं? बूढ़े बूढ़्यां की होगी, लंगड़े लुंगड़ियां की भी होगी रे। माँ, तेरी होगी है। ये गूठे घिस गए तेरे, काम कर करके। अच्छा, यो सही काम होया, मेरी मेरी होगी। हाँ। सही होया भाई। हाँ। कमाई के थोड़ी, ये गूठे काम कोनी करदे बे। सही होया, कटी रहण दे। ये तो अपणा आराम तै रोटी खाया कर। हाँ। तन्नै कोई काम नहीं करणा, जो किमे करवाणा हो तो उनकै करवा ले। और मुश्किल है दिखा भाई, पिलसण बिना तो रोटी। लग रही हूँ मैं। क्या हो गया? न्यू कहूँ, माँ की पिलसण बंद होगी। हाँ, सही सुण रही सै, गूठे काम करण तै रह गए और बैंक आले नाट गए। फिर तू किस तरह काम करण तै रह गए? किस तरह के बैन घस गए और के मैं काट के दे रहा गूठे किते? माँ, और आप लोग थे 4-5 दिन में मिलेगी। फिर मिलै तो जद ये गूठे लागैं, गूठे कोन लागदे, उन कन पुटरा पे फिर न्यू बिना मेरे कन तो बैंक में अपनी भिंडल 4-5 दिन में कोनी, आज मिलनी थी। आज मिलनी थी। थारा बड़ा ध्यान रहे। उनका क्या होगा? उल्टे जावेंगे बिना गूठे। और ठीक है। मेरे कन मैनेजर का फोन आ लिया। हम भीतर ना हो। क्यों हो ले बे? ले घिस। खड़े हो। हाँ। ले, कहो था नहीं डरदा कोन, लेगी घिस के? कोई ना माँ। हाँ? एक बार आओ आप, बात कर लियो। केस है। खड़े तो ले। अरे तो माँ तो ले, न्यू कहंदे माँ हम डरदे कोनी। लेगी आप, आपकी घिस के बेरा नी के करेंगी। इन बाहां भरवाऊंगी पिलसण की। चाला है भाई, हैं? इन घणे दिन नी बेरा पटर लालच, लालच में टिकड़ा तो दिए जा रहे। मन्नै तो लागै टाल होगी रोटियां की भी। करूं तो करूं के, के जतन करूं मेरा? हाँ बोल, क्यां तै ले आई सै? तम न्यू बताओ, मजाक करो ने, माँ की पिलसण बंद कोनी होई ने? मजाक क्या होता इसमें? होगी बंद, गूठे काम करने बंद कर रहे हैं माँ के। एक बात बताओ, आप किमे काम धंधा करदे कोनी, न्यू कुकर घर का गुजारा होगा? खेत में तेरी माँ का लोग आवे करण ने? खेत में किमे भी ना बचदा, तन्नै बेरा है ना, आई गेड़ा फसल में नुकसान हो जा है, कदे कीड़ा लाग जाए, कदे वे पीली पड़ जाए है। तू कृषि वैज्ञानिक लाग रही के, अक फसल में किमे ना होगा? बेरा, माँ की पिलसण आवे ना, इबकी बार मैंने बहुत सपने सजा रखे थे, वो ले आऊंगी, वो ले आऊंगी। 2750 में ली तू लैम्बोर्गिनी। पागल, 2750 रुपया में के कोनी आंदा, बहुत सामान आ जा है, इबे 2750 भी खू गए। ठीक होया खू गए तो। तो मन्नै बेरा मजाक करे है, मैं माँ ने लेकर जाऊंगी और बैंक में तै पिलसण ले आऊं। ऐसा मारूं दीवार में भिड़ेगी जाके ने, लेकर जाऊंगी माँ ने। उड़े धक्के खवा लेगी, बुढ़ापा में की धक्के खांदी हांडेगी। उड़े बेइज्जती करके काढे जब ठीक रहेगी। सच्ची में बंद होगी? अम्बे, जाके ने काम कर ले री पे। मैं तो काम कर लूंगी, पर बहुत बुरा होया। तो माँ की पिलसण का ही तो सहारा था। बुरा होया। न्यू तो सै कोनी काम धंधा कर लिया, मेरा तो ये पट्टा ना। तो बात नहीं सीधी सीधी। पूजा। हाँ। इब के करां? के करना है, इब तो सब कुछ खो दिया हाथ तै। एक दो पीस्यां का सहारा था, वो भी गया यू। मेरी बात सुन, अपने घर में घणा खर्चा इस बुढ़ी का ही है, इसकी दवाई पानी का, आए महीने इसके चश्मे का। या ही घर में ना रहेगी तो फिर खर्चा किस बात का? तू कहना के चाहवे है? साफ साफ कह। कहना यो चाहूँ हूँ, इस बुढ़ी ने घर तै ताड़ द्यां, कित्ते भी रह लेगी बुढ़ापा में। घणे वृद्धाश्रम खुल रहे हैं, या बात तो तू सही कह है। अर आज तै बढ़िया मौका कित्ते भी ना रहेगा। वे बाहर जा रहे हैं दोनों के दोनों, अर बुढ़ली एकली है घर में, इब ताड़ द्यां। चल तो, ये मौका हाथ तै चला गया ना, फिर दोबारा नहीं मिलेगा। अर ऊँ भी बुढ़ी ने पिलसण मिलणी नहीं, ऊँ भी अपने काम की कोनी रही है। यही तो कहूँ हूँ, पहले तो इसका सहारा था, बैठी ने रोटी देवां थे, तो वे भी दुखां ना थी। अर इब कोई फायदा है ना राखण का। हाँ, और ऊपर तो इतनी चौधर इतनी झाड़ै है, जूण बेरा नी इसे के 40,000 लिया करदी, वे 2700 लिया करदी, वे भी खो दिए। वा लाग रही, चल। माँ, माँ। हाँ। म्हारा घर का काम हम आप कर लेंगे, तू अपना एक बाहर का काम संभाल। आपने भी चिंता लेने की कोई जरूरत कोनी। आए, बाहर के काम पर लागी मैं? बाहर का यो काम, इब तने इस घर में कोनी रहना, बाहर ही रहना है। क्यां तै? क्यां तै के? इब के काम सै इस घर में? और कौन ओटेगा तेरा खर्चा? न्यू बता दे मेरे ती। खर्चा? क्यां तै? पिलसण होगी बंद, अर म्हारे के काम की रही तू? खर्चा न बारणी के मेरे जापे होंगे, इसी बात करण लाग रही था मैं। माँ, मजाक कोनी कर रहे हम, सच में कहां, इस घर तै लिकड़ ले। मैं भी सच में कहूँ, मेरा खर्चा है के बहन, थारा फ्री में काम करूँ, फ्री का दिहाड़िया ला लो तुम तो। माँ, बुढ़िया का। एक बात बता, ये दो दो रोटी खावे तू, ये फ्री की ना आंदी, इनमें भी रुपये लागे हैं। हाय, दो रोटियां का भी टोटा है, मैंने बेटे जाम के दे दिए। तू इब घर तै लिकड़ आएगा, हम धक्के मारां। इनने भाषण सुनने की कोई जरूरत कोनी। प्रिया, न्यू के कहे तू? काढ इस बुढ़ी ने। मेरी बात सुन। भाषण झाड़े भी। और जब रोंदी गई ना चिल्लांदी, गाम ने तमाशा दिखाने की जरूरत कोनी। चुपचाप मुंह बंद करके इस घर तै लिकड़ जिए। और कदे न्यू सोचती हो, मेरे बेटे ती बता दूंगी और इन बहुआं ने पिटवा दूंगी, तो भूल जाइए, इसा केस लगावांगे दहेज का, हाँ। समझ में नहीं आओगी, जेल में जाके पिसोगे। तो पिलसण बंद होगी तो तेरा आड़ै के काम? चल, चल। घर ने। आए। लिकड़। हाँ, तेरे पिलसण में इसमें मेरा के खोट बेटी? खोट ए तेरा है। हाँ? इसा क्या हो गया जो तेरे गुट्ठे काम करने बंद हो गए? ये गुट्ठे घिस गए बेटी, काम करदी करदी के, पर ये ऐसा काम नहीं करया करदी बेटी, माँ तारे भी है। लिकड़ इस घर तै। हैं, बूढ़ी। माँ, एक बात बता। समझ में ना आता के? गुट्ठे काम के कर रहे, तो तू भी कोई काम के कर रही। चल। हाँ, लिकड़। अरे, इसा जमाना है। आए, मेरे बेटा ने बेरा पटिया नहीं। चल, चल। प्रिया, लिकड़ बेटा। सामने भी होना है। माँ। न्यू ला दे। के है यो? हैं? के है यो? के है यो? ए, बस मार ना बेटा। देख, लोग तमाशा देखा है। तमाशा, तमाशा। हैं? बस बेटा, बस मार ना। तन्ने घर तै काढे, हैं? जो घर की मालकिन सै, उसने तम घर तै काढोगा। अरे माँ, घणी मेर ना लेवे इनकी, इनके टाइम तै पहले धर देने थे। सीधी हो जा और दोनों। हमने ना बेरा था कि इस हद तक चली जाएंगी ये। माँ, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। अच्छा, ये थापड़ा का गलती मांगण लागी थम? कि मेरे बेटा, इंसान तै गलती हो जा करे, इनकी चोखा बाण तै लिकड़दे हैं, इनकी आँख खुल गई। माँ, इंसान कोनी, हैवान है ये। माँ, कोई नहीं। पैसा की लालची। माँ, हम रुपया के लालच में आंधी होगी थी। भाई। माँ बाप के प्यार ने भूल गई। घर तै बाहर ही जाएंगी। ना, किसी बात करो, कित जाओगे आप? घर की इज्जत है बेटा, ये बाहर जाऊंगी। इनने इज्जत घर तै बाहर काढ दी, वा ना दिखी। कि मैंने बेटा, तो किसे ने नहीं करा। बोल रहे ना। बेटा, बस। दीदी। बस। दीदी क्या करेगी? तेरा दोनों का धरूंगा मैं। अरे बेटा, ये शर्म कट्टी। आज ये पाछे तो कोनी करोगी इसी गलती? ना माँ, कदे ना। हाँ। इधर लो। चलो। गाल में तमाशे दिखाने लग रही। और माँ की है ना, कोई पिलसण बंद कोनी हुई थी। थारी असलियत आगे ल्याण खातर हमने ड्रामा रचा था सारा यो। और मेरी बात सुनो, माँ की पिलसण के ऊपर कोई निगाह नहीं रखेगा, पड़े रहने दे बैंक में। देख, समझ में आगी? देख ले रे, इन भूतनियां ने तोड़ा रंग दिखा दिया आपका, ईशा मीना। मानगी ना माँ पिट छित की ना दोनों। अरे ना तो कई दिन पहले हाथ में काट दिया है ना, जब अक्कल आवे इनका। ना, किमे नी, न्यू इतनी खोटी भी कोनी, ना तो बस मड़ा पीस्यां का लालच, काम बतेरा करें ये। थारे भी माँ बाप सै, थारे भी भाई सै, और वो थारे माँ बाप ने घर तै बाहर काढे, थमने किसा लागेगा? माफी मांग तो ली जी। थारा एक कूणी मारूंगा मुंह के ऊपर, थारी बत्तीसी भीतर पाओगी। बस, इब आगे तै कदे कोई गलती नहीं करांगे, और माँ कदे कोई शिकायत नहीं आण देवां। जो माँ कहेगी ना, वो ही काम करांगे और खूब सेवा करांगे माँ की। माँ की सेवा में जब किमी कमी पागी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ माँ, तेरी सेवा में कोई कमी कोनी आण द्यां, जो गलती हुई है, उसने सुधारांगे। ठीक है। ये तो राजी होगी माँ? अरे मैं तो राजी हूँ। तेरी पिलसण भी बच गई। हाँ। अर इनकै अक्कल भी आ गई। आ गई। ठीक सै? ठीक है। ये तो हमने प्लान बनाया था। सुधर जाएंगे तो ठीक रहेंगी। हाँ। हाँ। नू रहा करो।